जय जोहार संगवारी हो, आज बनाबो आटा के बेलना रोटी। हव, टूरा मन तो कुछु जानबेच नइ करे, टूरीच मन बस जानथा सब ला। हमन ला चाहिए चौकी पांडे अउ ओखर साथे साथ मा ठेलन बेलन। आटा में का करना है, प्यूरिफाइड जो फिल्टर हुआ पानी है उसको ऐसे करके, ओ my God, गोहगोट नहीं डालना था जी। ए गुड्डू, तैं हा काबर रोटी खा, उठ रे, उठ रे, ए, उठ ना रे, उठ, उठ, उठ बे नहीं, उठ। जैसे करके नान नान लोई बना डारिहा, वैसे करके फुतका मोला बढ़िया सरबेट दिया है ना, तहाँ जैसे करके किंदार के चकरा डारिहा, तहाँ ऐसे करके बेलना लेके क्या ओकर बाद आप मन ला बन गइस हे ना, जैसे करके चंद्रा लेके पोंछ डारिहा है ना, तहाँ ओकर वोल्टेज ला ना चेक कर लिहा। अब बोलो, बोल। भारी बोलइया हो रहा है, बोल, बोल। देखा कतका सुघर फूल गे ना। तोर मुंह काबर फूल गिस? एमा ना तुमन करा घी या तेल होही त बढ़िया संभार के खा सकत हा, ठीक है? बड़े बड़े आदमी, बड़े बड़े चोचला। अउ हमर करा नहीं है भाई, रोज रोज कहाँ पाबो तेल फूल, समझा? वो दिन भानु भांचा करा नड्डा ल खात रहिस त दया जी करके मांगे। अपन एक ठो जी होती छूटे जाना, मैं खात रहूं त दया दया करके तंग करते। अउ बेलना रोटी बन के तैयार हो गे जी।